तो का हाल बा भाई। आ गइल बाड़े पावर स्टार और ट्रेंडिंग स्टार दोनों विवाद लेके। का दोनों भैया विवाद लेके मार्केट में उतर गइल बाड़े। काहे कि आजे ही गाना में 6:30 बजे खेसारी भाई के रिलीज भइल आ 7:30 बजे पावर स्टार पवन भैया के। तो दोनों लोग के गाना के नाम बा पावर स्टार भैया गाना के नाम बा रुसो ना करे। तो उहे ट्रेंडिंग स्टार भैया के गाना के नाम बा फुरु फुरु करे आंगावा। का फुरु फुरु करे आंगावा। हालांकि अगर बात कल जाओ तो पावर स्टार पवन भैया के एको होली नहीं, लेकिन लोग गीत बहुत धांसू गइल बा। आ एने देखल जाओ ट्रेंडिंग स्टार के तो इनको में जोड़ा नहीं है। अगर आजे देखी केकर पावर का बा आ केकर नहीं है। दोनों लोग के देखल जाओ अगर मार्केट में तो का बा। अगर फीमेल सिंगर के बात कल जाओ तो दोनों लोग में दोनों जाना में ट्रेंडिंग स्टार और पावर स्टार में शिल्पी राज काम कैले बाड़ी। क्या शिल्पी राज गइले बाड़ी। अगर मॉडल के बात कल जाओ तो उहे मॉडल बाड़ी के तो वनु द ग्रेट खेसारी लाल यादव में और पावर स्टार में उहे के तो चांदनी सिंह। तो दोनों लोग के आज देखे के बा कि पावर केने का बा आ केकर गाना सबसे पहले ट्रेंडिंग पे जाता, केकर व्यू के मामला में क्या होता। हम ना आप लोग बताइएगा कि किसका गाना कहाँ जाएगा का। लेकिन दोनों लोग के आज गाना छूटल बा, लेकिन 1 घंटा के फेर बा। पहले खेसारी लाल यादव के ओकरा बाद में पावर स्टार के गाना छूटल बा। तो देखो तानी दोनों लोग के गाना कहाँ जाता। अगर जो दोनों लोग के फैन हमारे चैनल को सब्सक्राइब कर ले कोई, ताकि हर अपडेट रउआ लोग के हम बताते रहिला आ बताते रहब हमेशा। काहे कि ई हो तबाही क्रिएटर आ तबाह कर देवेला सब कुछ। तो देखे के बा के का करता आ गाना में के को ट्रेंड करता। ठीक बा तो देखा तनी का हाल बा। चलिए जय हिंद जय भारत। खेसारी लाल भैया के आ पावर स्टार भैया का गाना हो जाए एकदम वायरल। देखते हैं क्या होता है। जय हो भोजपुरिया समाज।